भौजी के मन करे खाए के खटाई, एही से चुअत लार बा। अरे एही से लागल बुखार बा। जुना जुनवा ले ले आई होई भैया, नया समाचार बा। खेलौना ले ले आई होई भैया, नया समाचार बा। डॉक्टर से हम चेकअप करवनी, भौजी के आवे ओकाई। कहले हाँ घबराए के नहीं के, जल्दी भतीजा घरे आई। डॉक्टर से हम चेकअप करवनी, भौजी के आवे ओंघाई। कहले हाँ घबराए के नहीं के, जल्दी भतीजा घरे आई। 6वें महीना में गड़बड़ घोटाला, खुश खबरी बरियार बा। अरे एही से लागल बुखार बा। जुना जुना ले ले आई होई भैया, नया सामा